बक बक पिसा तस बलाव छन, काई फुकट थोडी छ। हो नी? अतरा अतरा पिसा देरो म्हणजे काई जोक छ काई? एक शब्द 10 रुपयान पडरो छ। सत्यानाशाची। सत्यानाशाची, सत्यानाशा। कोमा। कशाबद्दल? डॉक्टर साहेब अजून मग बी। वा, वा, वा। अच्छा। शाबास। कसो आपणे जुजू काई रात बुडू वच। जुजू मा हमार महाराजन जोर आव। हाव रे? हा। का? वा। भजन छ। काई छ? बरोबर छ? काई बा, आणि भजन। भजन बोले सारू, बोलेर छ कशे सारू दिनो? हा, भजन तर बुवा बाजी। हम चेक विषय छोड दिने। हा। पूरा विषय छोड दिने हम भजनेरो। रात रात लोक चप्पल डोम्या लागছে। हा, ये सांभळेवाळा छ नी आबा। हा। येच खरे लोक छ। हा। ज्ञानी लोक छ। ज्ञानीच बेटेच। हा। बोलेवाळ बेंडे आवगे साळे किती ते। मग भजन काई बोलतो? हा। चेक विषय चलेगो। चेक चलेगो। पाणीम चलेगो। पाणीम चलेगो। अब वोती म कूचू, याशे येंडे बलायपेक्षा मार सरीक दीच भजन्या बलायरो। साळे। साळे। हुशार। अतरा साळो महाराज छ हमारो। बरोबर छ? वा। का केरो दिनो? हा, हा। भजन काई को? काई को? जनार भजन अधुरो वेगो तो। अरे वा। कुणसो? हा। म भजन बोलतो धरती प पाणी। पाणी रे पर धरती। चली आव। गोल गोल फरती। हॅलो। नाको तो प्रश्न। हा। आये काई दुनिया एखादी? एकी नी आयनी। दोईन 150 150 दोन इंदूर पिसा पुरे म्हणदो। हा। अरे, एक काही कमी भयानक नाची काय हा त्या? नाचरी ती? ओ हो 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 हो। मग तो काई केरती को बाप? मन काय मालम रे, मग मार तांडरी सोबत लेवाडू। कशाला? येर नाचणं शिकेन। बाईच्या नादात। हा, सगळं धोतरात लुगड्यात गमावलं। कोणी नी? बाईच्या नादात। सगळं लुगड्यात गमावलं। तुला मालम चित काय? गजब तू, तू, तू। पण अर्थ काय होतो को कळो कोणी? हा। कोण चाल तू आवाज काय चाल तुझा? ए, कोण चाल तू आवाज काय चाल? काई को भजन? अरे वा। चाल तू आवच काई? चाल फुकारन पग मेल। गोविंद, गोविंद। बोल विय तारो मोल। अर्थ में दीदी भजन आहे नी राजा। दीदी भजन फोड रे साळे। वो चारच भजन सांभळरो छू म। हा। सारी जग हुशियार वेगो वेन दिवाना, म का पागल रेगो। पागल छाच। कतरी वेळा सांभळे छू ई भजन यूट्यूब पे? आपणो भजन सांभळे डबल आवजो। ना, तारो कती छेनी बा। तार का? हा। ओन बुद्धिमत्ता लागच। हा, ओन बुद्धाम खाणू लागच। हा। हा। प्रॅक्टिस लागच। अरे वा। Practice is शाबास, perfect man. And to to. काई? प्लास्टिक टू। आपलं। हानू छेनी। हा। इंदूर कु येगो। हा, नी। छोरा तेलंगणारो। हा। छोरा? तेलंगणारो। छोरी? हा। महाराष्ट्र। शाबास। रामदास भेनोई सांभळ। सांभळ। हसमत। वनच कशेन भेन दिने ते? काय? फुलो त्यात आपण मारना कीर्ती ओढलं दे रे। तांडा वस्ती अध्यक्ष छ। बापू काय तांडा वस्ती करू? ऊच करन ठीक छ आपण। हा, 100 रुपया दिनोच फक्त। कमी पिसा कोण येतो छू? हा। निवडणुकीमा। हा, म्हणे, हा। आधे येतो ना, आधे खाल दो देखनी कतरा संड वेगो छ, नी तो हळू खराब वेगो तो। हा, बा। हा। जाबडा पीस घेते, जाबडा पीस घेते। जाबडा पीस घेते, परकार दोई शाळा वेलो मुंबईत ग्या। वर जाय तर वर जाबडा काय जात, पण ही कटाळ्या काही कमी सदर रोज। दिनो? हा। तेलंगणार छोरा। आवली, महाराष्ट्र छोरी। महाराष्ट्र छोरी। ध्यान दे सांभळारी भजन, हमार भोगणे भजन छे। सांभळो, हा? हा, हम साकी कानी यारी कराई। म साकी कोनी। हा। म खर कंडिशन कूचू। वा। अब छोरा एवढी वाया करना के दोये। बापरे। छोरा आहे घर। शाबास। एवढी सांभळ रे। हा, ई छोरा भारी हिट ग्या पण करू। उद्या को म्हणा चित्रा फोन तो पटेल। हो नी? हा। आया छोरा। वा। पेली वेळा सासरवाडी नाय। वा। या खरो को पेली वेळा जमाई आये पर सासू कमी सोयलच काही नवीन। बाप, सासू। हा? माथे परे पदर खांदे पण, खांदे परे माथे पण, माथे परे रो कडे पण। जमाईने आत मेलू। वत मेलू। वत मेलू। हा महाराज। अब छोरा आवगो। हावनी, हावनी। अब तेलंगणार छोरान काही खायर मालम? काही खायर मालम, ओन चावळ। चावळ। हावनी। एवढी सासू किती भेनोई पुरी। पुरी, सुवाळी। पुरी सुवाळी वेगळी वेगळीच काय? के तरी काई पिसा लागरेच काई। बरोबर छे? हा। पुरी कीदी। हा। आ पुरी कीदी मामा। हा। खायेन बेसगो छोरा। हावनी। छोरी हानू परती देखरी। हावनी, हावनी। नवी नवा केलाग मार पामणो छे। शंकर मामा, मार मुंडी दुखरी, एवढी आन बोलो, दिखायचो। असो काई? हा। अब छोरी। हा। देखरी। अरे वा। ई काई किदो तेनु। शाबास। येन चावळ खायर मालम। अबेन पुरी खायर काई मालम याडी। काई मालम। हावनी। एक पुरी ल। एक पुरी एक क्लास ल। हानू बेसगो पालक ती मारन। हा। एक पुरी चुर्रो। हावनी। मुंडेम घाल। हा। जन ओरती छोरी का। हावनी। ए। आहा। खुनारी। हावनी। ए, ए, सुकाळी। हा। हा। एक पुरी खारो छी नी। एक पुरी लिरो छी नी। हा। एके पुरी दी टकडा करन पच को, लोक मा पर हसरेच। हसरेच। हा। जन येन काई वाटो। शाबास। मार कधीतरी हुकरोच केलागो। मार जणी वेगळोच केरीच केलागो। मार जणी वेगळो केरीच, मन केरीच केलागो की एक पुरी मत खो। दी दी लेन खो। दी लेन खो। जन ई तिका काई किदो, दी पुरी चुरो। हा। आणि एकणाच खारो। खादो। जन ऊ ओरती छोरी केरी, एक काई करू अब येना। काई मार फुटगो नसीब याडी केलागो। आये दी पुरी मत खो, दी पुरी चार टकडा कर। चार टकडा करन पच खो। हवा। हा। छोरी। छोरी। ई काई किदो? हा। एकणा चार पुरी लिदो। शाबास। एकणा चार पुरी लिदो। अन मुंडेम घाल। वा रे वा। जन छोरी ओरती केरी, काई फोडलू काई तार हुंडे आंग? काई फोडलू काई म तार, मार नसीब फुटगो केलागो। जन ऊ केरो मार हुगो केलागो। मार हुगो केलागो, चार पुरी खो ढेर केरीच। पण आंगाडी वो सारेम डबोळ। शाबास। कपाळे लगा। पच खो। ई तिका काई कियो, चार पुरी लिदो। हा। वो सारेम डबोळ। शाबास। कपाळे लगारो न पच खारो। वा। अशी छरी है। हा, कपाळे लगाऊ। कपाळे लगाऊ। भजन को। काई है? तोय झालं तुझ्या। बाई नाचरी ती नी? हा। हा। वा। काई नाचरी ती हो? काई नाची महाराज। बाप रे। गौतमी पाटील फेल चौरड्या। हवा। हाव। भेन वर नाचता आवच काय? हाव नी। मन नाचता नी काय? नाच नी महाराज, तू बी वर दाखल साडी पेरन नाच हटिया। हा। वो हेटेरो केरतो नी। हा। हैदराबादेरोच गेला होई। हा। नी, म हिजडा के मन बाल बच्चा कोई है? अरे हाव नी। हाव नी। पूछनी म्हणजे। वंदून तमच पूछो महाराज, मन मत को। हा, मन केरे देव। हा, हा। हा। शाबास। आणि वेगो उंदूर प्रश्न होत। अरे वा। जगदंबा वायावाळ छ, कुंवार छ। अरे वा। म को वायावाळ छ। हा। आणि ओर पतीर नाम केजो यूट्यूब छ, ओर पतीर नाम छ महाकाल। इंदर मार प्रश्नेर उत्तर पूछो नी, दुन पैसा मत दो। हा। इंदर प्रत्येक प्रश्नेर उत्तर देतो चालरो छू, मारी एकही प्रश्नेर उत्तर छेनी। शाबास। हा। हा। का केरो दिनो? अरे वा। हा। हा, हा। करण म कोनी केरो। अरे वा। कोण संत केरे छ? काई? हा? हा, हा। ए, याडी ये। ए। बोले रो, दुनिया गमागो। एक गमागो ए, उ, अंबाई ये। बोले रो, दुनिया गमागो। एक गमागो ए, उ, ए। कुणसो भुरिया? वा। भुरिया गमागो। हाव नी। पण कुणसो? कुणसो भुरिया? पुन्हा बी एक शेवटेर भजन केजो होते, पण मारा प्रश्न आते तो केजाव, नी तो ना तो डबल कराई पूछ लीजो। हा। कधी जर भजन बळगे तो। हाव नी, हाव नी। अन तमेन जर भजन शिकाय इंदून, तिकाऊन। हा। भजन फक्त मार कनती शिकायची। बस। ओके। बरोबर छे? हा। मुकाबला शिकाय वे तो बी। हाव नी। प्रकाश महाराज। शाबास। मुकाबला काढो वे तो। हा। कोण काढो? हाव नी। युट्यूब केरो छु। शाबास। फक्त मार आगाडी एक मुकाबला हेतो केरो, प्रल्हाद महाराजरो न अनिल महाराजरो। वा रे वा। और नंतर मराठवाडा विदर्भ। विरुद्ध विदर्भ मुकाबला काढावो, ई छ। बस। ये फत्या फित्या तो जन कदा चंडी मुतरे तो कोवर काही मिळत छी। अरे हवा नी। अरे दादा। हा, हा। हे पाच ग्रामेरो भुरिया। पाच ग्रामेर भुरिया। वा रे वा। या तमार नाके मायर कोनी बेना। आहा। ई पाच ग्रामेर भुरिया चलेगो। शाबास। बरोबर छे। जेन आप, तेज, वायु, आकाश आणि पृथ्वी। हाव नी। पंचमहाभूतेरो शरीर। वा, वा। बरोबर छे। हाव नी। जतेती लाये ते। शाबास। ओत छोडन चले। चलेगो बापू। वा, वा, वा। का? हा, हा। हो। शाबास। उचेती कोर लेन आयो दिनो। लेन आय, लेन आय। कतेती? उचेती। केनी दिखायो? अजिबात छी। हातेम शस्त्र लायो। हा, हा। बाण लायो। कोनी लाय। तलवार। हा, हा। कराडी। शाबास, छेनी महाराज। पण बापून जर लेगो। लेगो, लेगो। बरोबर छे। हा। आणि जेदन काही बापून ले जायर छे। वा, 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 वा। वोदन आथाईन घरेलार जब गो। शाबास। कोण? हा। ई कोण? शाबास। हा। हाव नी। अन कोण? काही को? मारे बापू रे घरेलार जपारो छो। मारे बापू रे घरेलार जपारो छो। काही को भजन? वा। मारे बापू रे घरेलार जपरो चोर। ओन लेन आये छे। स्वर्गेरो स्वर्गेरो कोर। शाबास। लेन आयो। वा रे वा। हातेम काहीच कोनी लायो। हा। बाण कोनी लायो। काही कोनी लायो। धनुष्य कोनी लायो। कराडी कोनी लायो। वा। तलवार कोनी लायो, पण बापूर शिकार करलेगो। करलेगो। हा। अन काही कररो तो मारे बापू? काही। हा। हा, हा। काही छोरा मारो तोरे, काही मोर काही। छोरा मारो तोरे, काही मोर। कारण एक दन आपण जायवाळा छा। हाव नी। एक दन आपण जायवाळा छा मा। जरकंती उष्णा मागन लाय छा। हा, उष्णा देर छ। पण संत के। काई? बरोबर छ? हा। उष्णी आणली पाचाची। आणि फुटेल भरणी काचाची। ई तमार काचेर भरणीच रे भे, बेले। वा, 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 वा। कतराई जर मपणो किदे। हाव नी। शेवटी एक दन आपण जाणो छ। जाणोच भेना। शाबास। ई घर भाडेरो छ। जरूर है। घर, हा, भाडेरो छ। वा, वा, वा। निस्ता आता 4 दने सारू रेन आया छा। हाव नी। अन काई कर्या मपणो। वा। बरोबर छ? हाव। कतराक दन चालेवाळा छ मपणो? हा, चाले नी, चाले। चाले नी हो। जरूर है। बरोबर छ? वा। हाव। का संत के? काई रे? म कोनी केरो। हा, हा। कोण साधू के? काई के? संत के। हा, हा। ए वनवासी वर जाय रे जीवन। वनवासी वर जाय रे। वनवासी वर जाय रे जीवडा। परदेसी भम जाय। पछी जीव केरो छ? आहा। याडीरोच काई? शाबास। बापेरो। आहा। का आपण तो का नी, फतू महाराज केतो। वा। छातीन हात लगान कुचु के लागो म। हा। म ओरो छु। शाबास। उठ। आहा। ए छेनी याडीरो छु, छेनी बापेरो। अरे दूध परायेरो नादो। छेनी याडीरो रे, छेनी बापेरो। अरे दूध परायेरो नादो जीवा। पछी याडीरो छेनी, बापेरो ही छेनी। वा रे वा। फक्त दूध पराय नातोच रे भिया। नातोच भिया। बरोबर छ? वा। बाकी छेनी। हा, हा। का? वा, वा, वा। काळाची उडी। पडेल बा जेव्हा। आणि सोडविना तेव्हा। माय बाप। सोडविना। हा, सखी बंधू, पाटाची बहीण। वा, वा, वा। शेजारची का होईना। दूर राहे। बरोबर छ? जरूर। तुका म्हणे तुजं। हा। सोडविलं कोण? एका चक्रपाणी वाचोनिया। वाचोनिया। वा, वा। बरोबर छ? शेवटी कोई बचायनी रे भिया। हा। तारो तोन जाऊ लागच। जरूर। पुन्हा ऊच कोनी। काई? तोन काई वाटलो छ? हा, हा। म सासूरो छु। वा। म ससरेरो छु। हा, छेनी। छेनी। छेनी, छेनी। कोण संत केरे छ? ए छेनी सासूरो तू, छेनी ससरेरो। खाली हळदी लगायेरो नादो। ए छेनी सासूरो रे, छेनी ससरेरो। ये हळदी लगायेरो नादो। ए वनवासी वर। अरे सासूरो छेनी, वा। ससरेरो छेनी, हा। फक्त हळदी लगायेर नातोच रे भिया। बरोबर छ? हा, वा, वा। आज हमार बापू चले गो। जरूर है। कोई चढाय काई? हा, कोई चढाय। कोई चढायवाळ छेनी। शाबास। जे दन संकट आव जाय, हा। वो दन तारो तोन जाणो छ। जाणो, जाणो छ। जाणो छ। जरूर है। आणि जाणो छ कारण काई करेर छ आपण? काई रे? बरोबर छ? वा। ए जिजारो ध्यानेम राखाडो, एक दन जायवाळ छ। हा। ई वात ध्यानेम रेदो। ई वात जर तम ध्यानेम लेले, हा। तम केरी सोबत लढाई पण करोनी। हा, हा। पण तमेन काई वाटच को? काई? हम पृथ्वी पावगे म्हणजे अंबरच छा। वा। केरी सोबत बात रे में। कोनी, कोनी। हा, हा, हा। छेनी हे। जायवाळ छ, कोण दिवस येईल कैसा? नाही या देहाचा भरोसा. भरोसा छेनी रे भिया। छेनी, छेनी रे। रोज ऍक्सिडेंटेम कतरा लोक मररे छे। हावनी। येर विचार करो। वा। बरोबर छे? हा, बरं। हा, हा। अच्छा झोकेत चालो। जरूर है। कोण संत के? काई? ए सदर सदर तर जिंदगी सदर। कोणती दर सदर सदर तर जिंदगी सदर। मोहन ढोलकी। 20 सालेर बाद आज नाच नाचन भजन बोलरो छु। जुनो मंडळ गडको करन। नी तो भजन 12 वाजता बंद। वा, वा, वा। का केरो छू? हा। कारण, हा, हा। हे काया पडी। हे जिंदगी जाई वेला गेला। पची जिंदगी छ। वा, वा। सदार सदार तार जिंदगी सदार। ए दी दन का मळी उसना वधार। दी दन का मळी उसना वधार। पची वसना वधार मळगी छ रे भिया। वा, वा, वा। बरोबर छ? हा। का केरे छ? हाव नी। एक दन जायवा छ। हा, हा, हा। कारण, हा। पछा, हा। ये मुख दिसेना मी खबर। हे कोई हातेती धर्म करे से। एक आवेवती भुगते बेजा। हरिनामेन लूट। का केरो छू? ए कृष्णा, हा। बरोबर छे? कारण दी दनेर जिंदगानी छे रे भिया। आवनी। राजा रावण सरीक चलेगे। हा, चलेगे। भस्मासुर चलेगो। चलेगो रे। कीचक राजा चलेगो। हा, हा। तार मार काई विषय छे? बरोबर छे? वा, वा, वा। हा हो। हा, वनी। ये माई गर्व मत करो। हा। एक दन हानी येवाळो छे। हा, हा। आणि ई तमारो जीव जायवाळो छे। जायवाळो छे आणि शरीर पूरो नासेवाळो छे। जरूर रे। बरोबर छे? वा। जे दिसे, हा, ते नासे। वा, वा, वा। आणि जे न दिसे, ते हरिरूप। ते हरिरूप। वा, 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 वा। कारण एक शेवटेला भजन बोलेवाचा वेळ बंधन छे। हा। ई दी दनेरी जिंदगानी रे परमिया। ई थोडा दनेरी जिंदगानी रे परमिया। अरे कीचक राजा चलेगो। अरे वा। दिनो चार मुंडीरो चार। शाबास। पण चार मुंडी राजा, हा, हा। चित वेगो चित। वा रे वा वा। बरोबर छे? हा। उचको नी। हा, हा। रावण 10 मुंडीरो। हावनी, हावनी। बरोबर छे? हा। पण काई कीधो? काई ना? देखनी। हा, हा। ए राजा रावणे सरी काई कदले गे। वा। ए भजन सरी कजा गे बाबा गे। चलेगे रावळे सरीक, हा। भस्मा सरीक चलेगे भिया। वा, वा। तमार हमार काई विषय छेनी। छेनी, छेनी। कारण वेळेर बंधन छे। वा। अतरा बोलतो कार्यक्रम पूर्ण विराम देवो छु। रोज कार्यक्रम छे, वो भी गणमेर पामण आपणे ता मेले छे, उंदुर भी आपण आदर सत्कार करा, वही खूब दूरेती मेले छे, उंदुर भी रोजेर कार्यक्रम छे। अतरा बोलता म कार्यक्रम पूर्ण विराम देवो छु। हाँ, के गो, के गो रे बाया बसना के जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।